ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। जल संरक्षण अउ जल संचय जन भागीदारी के परिणाम म छत्तीसगढ़ ह राष्ट्रीय स्तर म दूसर स्थान हासिल करे हे। बीएसएनएल अपन रजत जयंती वर्ष म उपभोक्ता मन बर एक ठन बड़े सौगात लेके आवत हे। काली ले स्वदेशी सी डॉट कोर के संग टीसीएस तेजस 4G सेवा शुरू होही। अउ प्रवर्तन निदेशालय ईडी के टीम ह आज बिहनिया रईपुर अउ बिलासपुर म कतकोन कारोबारी समूह के ठिकाना ऊपर छापामार कार्रवाई करिस। अब समाचार विस्तार ले। जल संरक्षण अउ जल संचय जन भागीदारी के परिणाम म छत्तीसगढ़ ह राष्ट्रीय स्तर म दूसर स्थान हासिल करे हे। अभी तक 4,05,000 ले जादा काम पूरा करके जल संरक्षण ला एक ठन जन आंदोलन म बदल दे गे हे। उहें, प्रदेश के शहरी निकाय म घलो छत्तीसगढ़ ह अपन सुघ्घर प्रदर्शन करे हे। रईपुर नगर निगम ह पूरा देश म शीर्ष स्थान लेवत राष्ट्रीय पुरस्कार जीते हे। इहां 33,000 ले जादा काम के माध्यम ले न सिरिफ जल संरक्षण ला बढ़ावा दे गिस, फेर एला जन सहभागिता आधारित शहरी विकास के मॉडल बना दे गे हे। अइसने जिला स्तर म घलो छत्तीसगढ़ के प्रदर्शन बने रहे हे। कैटेगरी ए म बालोद ला पहली स्थान, राजनांदगांव ला दूसर स्थान अउ रईपुर ला तीसर स्थान मिले हे। ए तीनों जिला ला पुरस्कार के रूप म 2-2 करोड़ रुपया के राशि दे जाही। उहें, कैटेगरी 2 म महासमुंद, बलौदाबाजार अउ गरियाबंद ला 1-1 करोड़ रुपया ले सम्मानित करे जाही। कैटेगरी 3 म बिलासपुर, रायगढ़, बलरामपुर, धमतरी, सूरजपुर अउ दुरूग ला उंखर बने काम बर 25-25 लाख रुपया के इनाम दे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ उप मुख्यमंत्री तथा नगरीय प्रशासन मंत्री अरुण साव ह ये सफलता बर प्रदेशवासी मन ला बधाई दीन हे। भारत संचार निगम लिमिटेड, बीएसएनएल, अपन रजत जयंती वर्ष म उपभोक्ता मन बर एक ठन बड़े सौगात लेके आवत हे। इही कड़ी म देश भर म काली ले स्वदेशी सी डॉट कोर के संग टीसीएस तेजस एकीकरण म आधारित 4G सेवा शुरू होही। ए सेवा के उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह करही। एमा 37,000 करोड़ रुपया के लागत ले स्वदेशी तकनीक के माध्यम ले बने 97,500 ले जादा 4G tower लगाए गे हे, जेमा 2706 टावर छत्तीसगढ़ म लगाए गे हे, जेखर उद्घाटन होए ले गंवई क्षेत्र के मोबाइल नेटवर्क मजबूत होही। भारत संचार निगम लिमिटेड छत्तीसगढ़ के चीफ जनरल मैनेजर विजय कुमार छबलानी ह बताइन कि प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी काली 97,000 नवा मोबाइल बीटीएस ला चालू करत हे। एकर ले हमर मन ला 4G के भारत में बनाए गई टेक्नोलॉजी से सेवाएं मिलही। ये सुविधा छत्तीसगढ़ में लगभग 2800 स्थान में भी हम मन चालू करत हव और एकर ले पूरा छत्तीसगढ़ मा बस्तर हो, चाहे सरगुजा हो, चाहे मोहला मानपुर हो, सब्बो जगह 4G के विश्व स्तरीय सुविधा मिली। स्वच्छता ही सेवा अभियान के तहत आज प्रदेश के आने-आने जिला म श्रमदान कार्यक्रम के आयोजन करे गिस। इही कड़ी म उप मुख्यमंत्री अरुण साव ह मुंगेली जिला के नगर पालिका लोरमी म स्वच्छता दीदी अउ नगरवासी मन के संग सामूहिक श्रमदान करिन। उहें, नगर पालिक निगम चिरमिरी डहार ले विशेष स्वच्छता अभियान के आयोजन करे गिस। कार्यक्रम म स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह शामिल होइन। ए मौका म राजीव गांधी पार्क, मालवीय नगर अउ पंडित दीनदयाल उपाध्याय चौक पोंड़ी म सफाई अभियान अउ श्रमदान कार्यक्रम कराए गिस। संगे संग स्वच्छता मित्र मन अपन सामूहिक प्रयास ले तीर तखार के क्षेत्र के साफ सफाई करिन। सेवा पखवाड़ा के तहत दिव्यांगजन ला शासन के आने-आने कल्याणकारी योजना के फायदा देवाय बर समाज कल्याण विभाग डहार ले अंबिकापुर म जिला स्तरीय दिव्यांगजन शिविर के आयोजन करे गिस। शिविर म संस्कृति मंत्री राजेश अग्रवाल ह दिव्यांगजन ले भेंट करके ओमन ला जरूरी सामान जइसे ट्राईसिकल, व्हीलचेयर, श्रवण यंत्र अउ सेंसर छड़ी बांटिन। ओमन ह दिव्यांगजन ले गोठबात करके उंखर जरूरत के बारे म पूछिन अउ निपटारा बर विभाग के अधिकारी मन ला निर्देश दीन। केंद्रीय संचार ब्यूरो क्षेत्रीय कार्यालय कांकेर डहार ले कोंडागांव जिला के आखिरी छोर म बसे घोड़ा गांव म आज पोषण माह के अंतर्गत विशेष लोक संपर्क कार्यक्रम के आयोजन करे गिस, जेखर उद्देश्य सरकार के योजना के जानकारी ग्रामीण लोगन तक पहुंचाना अउ ओमन ला पोषण के बारे म जागरूक करना रिहिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। स्कूल शिक्षा विभाग ह वर्तमान शैक्षणिक सत्र बर विद्यालय अउ महाविद्यालय म अवकाश के घोषणा कर दे हे। जारी आदेश के अनुसार शासकीय अनुदान प्राप्त अउ गैर अनुदान प्राप्त शाला के संग डीएड, बीएड अउ एमएड कॉलेज म आने-आने तिहार अउ मौसम के अनुसार अवकाश तय करे गे हे। दशहरा अवकाश 29 सितंबर ले 4 अक्टूबर तक रही, जउन ह कुल 6 दिन के होही। दिवाली अवकाश 20 अक्टूबर ले 25 अक्टूबर तक रही, जउन ह 6 दिन के होही। अइसने शीतकालीन अवकाश 22 दिसंबर ले 27 दिसंबर तक रही। एमा घलो लइका मन ला 6 दिन के छुट्टी मिलही। ग्रीष्मकालीन अवकाश 1 मई ले 15 जून 2026 तक रही, जउन ह कुल 46 दिन के होही। एखर अनुसार लइका मन ला पूरा शैक्षणिक सत्र म कुल 64 दिन के छुट्टी मिलही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रईपुर म मेक इन सिलिकॉन राष्ट्रीय Symposium on Enabling Indigenous Semiconductor Infrastructure के पोस्टर अउ आधिकारिक वेबसाइट के शुरुआत करिन। ट्रिपल IT नया रायपुर के निदेशक प्रोफेसर ओम प्रकाश व्यास ह मुख्यमंत्री ला जानकारी दिन कि ये राष्ट्रीय संगोष्ठी 7 अउ 8 नवंबर के ट्रिपल IT नया रायपुर म होही, जेमा देश भर के विशेषज्ञ, उद्योग जगत के प्रतिनिधि, शिक्षाविद अउ नीति निर्माता मन शामिल होही। ये संगोष्ठी के उद्देश्य भारत के घरेलू सेमीकंडक्टर व्यवस्था ला मजबूत बनाए बर ठोस रणनीति बनाना हे। वस्तु अउ सेवा कर, जीएसटी के दर म करे गे सुधार ल लेके ए बखत प्रदेश म राज्य सरकार डहार ले जीएसटी बचत उत्सव मनाए जावत हे। इही कड़ी म उप मुख्यमंत्री अरुण साव ह आज मुंगेली जिला के लोरमी नगर पालिका के दुकानदार अउ खरीदार मन ले संवाद करिन। ये मौका म उप मुख्यमंत्री ह किहिन कि जीएसटी सुधार ले देश के आर्थिक गतिविधि म तेजी आही, जेखर ले स्थानीय रोजगार ला घलो बढ़ावा मिलही। प्रवर्तन निदेशालय, ईडी के टीम ह आज बिहनिया रईपुर अउ बिलासपुर म कतकोन कारोबारी समूह के ठिकाना ऊपर छापामार कार्रवाई करिस। ये कार्रवाई म कस्टम मिलिंग, मनी लॉन्ड्रिंग अउ कोयला कारोबार म होवत गड़बड़ी ले जुड़े बताए जावत हे। ईडी के टीम ह रईपुर के जवाहर मार्केट के रहेजा ग्रुप के संचालक संजय रहेजा के घर अउ दफ्तर म छापा मारिन। उहें, बिलासपुर गांव म मीनाक्षी ट्रेडर्स अउ सुल्तानिया परिवार के क्रांति नगर के आवास अउ कारोबारी ठिकाना म छापेमारी करिन। टीम बिहनिया ले दूनों शहर म आने-आने ठिकाना म अभी घलो मौजूद हे अउ जांच करत हे। पुलिस अउ नक्सल विरोधी दस्ता के टीम ह रईपुर के चंगोरा भाठा के एक घर ले माओवादी संगठन ले जुड़े एक दंपति ला गिरफ्तार करे हे। पुलिस के अनुसार ये दूनों पति-पत्नी फर्जी आईडी बना के रहत रहिन। दूनों आरोपी के पहचान जग्गू अउ कमला के रूप म होए हे। ये दूनों माओवादी रईपुर के मेकाहारा अस्पताल म इलाज कराए बर पहुंचे रहिन। जांच के दौरान उंखर आईडी फर्जी निकलिस। एखर बाद ये दूनों ला गिरफ्तार करके पूछताछ करे गिस, जेमा ओमन ह माओवादी संगठन म शामिल रहे के बात ला स्वीकार करिन। नक्सल विरोधी दस्ता के टीम ह आरोपी मन ले पूछताछ करत हे। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के 25 बछर पूरा होए म काली बिलासपुर म रजत जयंती कार्यक्रम के आयोजन करे जाही। एखर उद्घाटन राज्यपाल रमेन डेका ह करही। उहें, मुख्य अतिथि के रूप म केंद्रीय कानून मंत्री अर्जुन राम मेघवाल अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय शामिल होही। संगे संग सुप्रीम कोर्ट के न्यायाधीश सूर्यकांत, जेके माहेश्वरी अउ प्रशांत कुमार मिश्रा विशेष रूप ले मौजूद रही। कार्यक्रम के अध्यक्षता उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा करही। प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय म आधारित कार्यक्रम बातों बातें म ए बखत सेवा परब के तहत प्रसारित करे जात विशेष कार्यक्रम के श्रृंखला म सांसद संतोष पांडे ले ले गे विशेष भेंट वार्ता के प्रसारण करे जाही। ए कार्यक्रम के प्रसारण काली 27 सितंबर के एफएम चैनल म बिहनिया 9 बजे ले अउ प्राइमरी चैनल म बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के आकाशवाणी के जम्मो केंद्र मन ह एके संघरा रिले करही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। जल संरक्षण अउ जल संचय जन भागीदारी के परिणाम म छत्तीसगढ़ ह राष्ट्रीय स्तर म दूसर स्थान हासिल करे हे। बीएसएनएल अपन रजत जयंती वर्ष म उपभोक्ता मन बर एक ठन बड़े सौगात लेके आवत हे। काली ले स्वदेशी सी डॉट कोर के संग टीसीएस तेजस 4G सेवा शुरू होही। अउ प्रवर्तन निदेशालय ईडी के टीम ह आज बिहनिया रईपुर अउ बिलासपुर म कतकोन कारोबारी समूह के ठिकाना ऊपर छापामार कार्रवाई करिस। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।